जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आज हमन दिखाने वाला है छोटे बाबू के छट्ठी में जो भी ज्वेलरी आए है ना, ज्वेलरी कलेक्शन के वीडियो दिखाने वाला है संगवारी हो। वीडियो में लास्ट तक जरूर बने रहू, है ना। तो देखो, अब बहुत ज्यादा कमेंट ऐसे दिखाओ दिखाओ कहिके। हाँ। तो आज सोचे चल आज दिखाई हमन, हाँ। लेकिन ना कमेंट बहुत ज्यादा आत रहिसे, बाबू के ज्वेलरी कलेक्शन दिखाओ, साड़ी दिखाओ, कपड़ा दिखाओ। तो आज फाइनली वीडियो बनात हन संगवारी हो। तो चलो शुरू करथन। चलो शुरू करथन। सबसे पहली एक करधन हरे। करधन। सुंदर दिखत, मस्त घुंघरू और लगे। जतका बड़े हो जाही ये दे, छोटे ये दे। बड़े छोटे करे बड़े छोटे करे खावा ये दे। छोटे बड़े कर करके बाबू ह पहिनी। कैसे बाबू? हैं? बाबू। एकर पापा तेला कुछ पहिना नहीं कुछ नहीं पहिना देखे, सब रखाए, पहली के रखाए बाबू वाले, रिया वाले। लेकिन ले दे पहिना नहीं देखे। ले दे लॉकेट अभी। ये फर्स्ट। ये दूसरा नंबर के नाम ककरो नहीं लेवन। नाम नहीं लेवन ककरो। काबर कि सब झन अपन आशीर्वाद समझ के देही, हाँ। तो नाम नहीं लेवन ककरो। दूसरा करधन, दूसरा करधन। डिजाइन एकदम सुंदर सुंदर डिजाइन के है। तीसरा करधन। तीसरा करधन। और कमेंट करके बताओ कौन सबसे ज्यादा अच्छा लगा था। चौथा। ये चौथा। थोड़ा फास्ट दिखात हन, एकदम बहुत ज्यादा है। टाइम लग जाए, पूरा लास्ट तक देखू तब समझ में ही का कम लेके। ये पांचवा। ये पांचवा। ये लगथे एके महीना के रही तब होही, है ना? हाँ, बड़े छोटे करे के नहीं। बड़े छोटे करे के नहीं है। स्टार्टिंग में पहन सकत। पायल। और एक पायल। पायल अभी वो दिन कल पहना के देखे ना तो छोटे हो गए। अतका ज्यादा मोटू हो गए। हेल्थ बढ़ा ना, ये छोटे हो गए। अब ऐसे नहीं कह सका, एकर बहिनी आई ते बहिनी कह के। कैसे बाबू? अरे संगवारी हो, एक पायल ये है, देखो कितना सुंदर है, मस्त छोटे से, है ना। और अभी ना ये बाबू पहना के देखे ना तो छोटे हो गए संगवारी हो, काबर कि एकर हेल्थ बढ़त ना, अब ये 5, 5.25 महीने हो गए तो एकदम फिक्स ये देखो। 7.5 किलो हो गया। हाँ, ये थोड़ा से छोटे हो गए, बाकी डिजाइन बहुत ही ज्यादा सुंदर है। अब ऐसे नहीं कह सकने, एकर भाई बहिनी आई थे, बहिनी आऊँ कह के। कैसे बाबू? हाथ में हो जी का बाबू, दिखा तो। अरे हाथ में हो गई ये। पैर के हाथ में पहने होती तो सही में हाथ में पहना देते। और एक पायल। एक पायल, ये वाले ही संगवारी हो दे, छम छम वाले। ये दे, मस्त है। एहू छोटे ही। हाँ, छोटे हो नहीं, गए। ठीक है वो। हाँ, ठीक है। ठीक है, कल तो पहना के देखे हम। तो ये दे, ये वाले पायल बहुत अच्छा लगे, छम छम वाले पायल है। ये दे। और एक पायल, ये दे, ये वाले ही संगवारी हो, मस्त सुंदर से डिजाइन है। एहू छोटे हो गए। एहू छोटे हो गए। एकदम सुंदर सुंदर हावे पायल मन हा, लेकिन छोटे हो गए। हमन स्टार्टिंग में पहनाए नहीं है, जब ये छोटे रहिस ता, देखा सकी छोटे हो गए। पायल, पायल और करधन के कलेक्शन तो हो गए, अब चूड़ी भी दिखा दो। ये चूड़ी है, पैर में भी पहनाते ना इसमें, पायल है समझ लो। एक तो ये है संगवारी हो, का बोलथे एला कमेंट करके बताओ, अपन चूड़ी बोलना है कि ये लोग पायल, पैर के पायल बोली। वो ना, पैर में पहनाथे, पैर में पहनाथे एला, घुंघरू वाले हरे। लेकिन चूड़ी ही बोल। हाँ, तो हम पहना देथे। खुले वाले शायद नो है। हाँ, खुले वाले। ये देख, कैसे लगत हे बताओ आप मन कमेंट करके। अब महंगाई के जमाना में इतना सारा ज्वेलरी बाबू के छट्ठी में है, बहुत बड़ी बात है। तो बाबू, एक दूसरा चूड़ी डिजाइन ये हरे, एकदम सुंदर सुंदर चूड़ी के डिजाइन आए हवे। एक ये हवे। अरे, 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 कैसे? एक बार ना पूरा लास्ट में लाल कपड़ा में बिछा के दिखा देबो, हाँ। तो मैं ज्यादा अच्छे से दिखी आप, मतलब, एक ये संगवारी हो, और कुछ कुछ चूड़ी मन है ना, हमन भी छट्ठी वगैरह में गे हन ना, तो देवा गे हे। है ना? एक ये है नजरबट्टू वाले, बहुत सुंदर ये हुआ, मस्त काला मोती गुथा है और बीच में नजरबट्टू के मोती लगे है। एक ये वाले डिजाइन के संगवारी हो दे, मीनाकारी वर्क हो है ना, तो चूड़ी बहुत सुंदर है। एक आध घलो दिखा से ना। कैसे चांदी में रखे से रखे काला होथे? चार, चार। काला होथे। ए दे, चांदी मन ना एकदम जल्दी काला हो जाथे, जब तक ते झिल्ली में अच्छा से पैक करके नहीं रखबे ना, वो तो झिल्ली में ना, ये काला हो जाथे ना। पता नहीं का वजह से हो जाथे, तो अभी जस्ट तुरंत के तो हर एक क्या है काला पड़ गई। एक ये डिजाइन है संगवारी हो, क्या है? सुंदर से। इसमें भी। चूड़ी हो। एक ये वाला चूड़ी है, ये भी सुंदर है। एक ये वाला है, ये देखो संगवारी, बहुत सुंदर है वो। और एक साथ दो तीन ठन एमा हवय। एक ये वाला डिजाइन के हे, बहुत सुंदर। कई ठो छोटे साइज के भी हे, कई ठो बड़े साइज के हे, तो सब अलग अलग हे संगवारी हो। दे, ये डिजाइन सुंदर हे, सिंपल हे लेकिन अच्छा हे, मस्त, है ना? डेली बेस में घर में पहनाए बर अच्छा हे। एक ये वाला डिजाइन हे, लेकिन ना हमर यहाँ एकर पापा हे ना, बिल्कुल वो पहनाए वहनाए बर ध्यान नहीं देवे, ये देला ले एकदम पहनाइस हे। गला लॉकेट ला अउ ओला पहने हवे, ले दे के पैर में ना तो पायल पहनान देवे, ना चूड़ी पहनान देवे, ना करधन पहनान देवे, इतना सारा आहे सब। एक ये वाला डिजाइन हे संगवारी हो, ये दे। ये दे, चलो। और एक ये वाला डिजाइन के हे, एक ये वाला डिजाइन के हे भी। सब अलग अलग डिजाइन के हे ना, सुंदर सुंदर। अउ एक ठो और हे दे। के जोड़ी होही, गिने नहीं हे। नहीं गने। ये दे, वही संगवारी हो, एक ठो ये वाला डिजाइन के। सब बहुत अच्छा हे। चार पांच ठो तभी निकल गए, फिर छठी बार। ये वाला लॉकेट आहे। ये नजर वजर के लिए पहनाथे ना बच्चा मन ला, चांदी के लॉकेट, ढाई लिखाए मा, तो ये वाले लॉकेट भी आए हवे। अब चलो एक साथ पूरा रख के दिखाथन आप मन ला। अउ ये सब पर्स मन खाली हो गया, सब लोग निकाल रहे थे, है ना? पहले जमा लेथन। कैसे लगत आप मन ला कलेक्शन, कमेंट करके जरूर बताओ। आप मन के बहुत ज्यादा कमेंट आत रहिस हे, जल्दी जल्दी दिखाए ना। दिखा ना, दिखा ना, ऐसे ही के धीरे धीरे करके दिखाते ना, तो एकदम लेट हो जातिस, तेकर सेती जल्दी जल्दी दिखाए हन। यहाँ पे सब ला रख के दिखात हों संगवारी हो, है ना? आप मन काउंट करके बताहू, के ठोक चूड़ा आहे अउ के ठोक करधन आहे तेला, हमन नहीं बतावन, कमेंट करके बताहू आप मन ह, ठीक है? लाइन से देखो, ये दे, ये तो दुकान लगा लेन तैसे हो गए। तब बेचबो ना, चलो। सोना चांदी इतना महंगा हो गए ना, जेकर कोई हद नहीं है, बहुत ज्यादा महंगाई बढ़ गई है। महंगाई। जबकि हमारे यहाँ जो मेहमान आए ना, तो बहुत ज्यादा खर्चा है। हाँ। जवारा में अलग चढ़ाए हे, मोटभेट अलग करे हे, छट्ठी में अलग लाए हे, फिर बाबू के लिए लाए हे, लइका के पापा बर अलग, लइका के दादा बर लाए हे, लइका के दाई बर लाए हे। अरे, तो इतना सारा सामान है संगवारी हो। कहावत है ना, जैसे बोबे तैसे लूबे के, है नहीं? बोबे तभे लूबे, नहीं बोबे तो कहाँ लूबे? वैसे टाइप हमारे साथ में है। सब दे दे हन, तेन मन तो वापस करे, ऐसे हो गए। नहीं देबो त का कही, ऐसे सोचथे, है नहीं? हाँ, सही बात है, देबे तभे देथे सब। देबे तभे होही। अउ एमा ना कुछ कुछ सामान मन ला हमू मन दे डले हन। हाँ। त थोड़ा बहुत कम हो कम हो गए। बाकी अतका सारा आहे संगवारी हो, बहुत बहुत धन्यवाद जेमन बाबू छट्ठी में ही अपन आशीर्वाद ये दे दे। देखो इतना सारा आहे हवय। अउ साड़ी के लिए ना कमेंट करथे, साड़ी दिखाओ, साड़ी दिखाओ, साड़ी तो इतना दिखाओ। सारा आहे, 250, 275 साड़ी आए हे। ओतका साड़ी देखा ले, दू तीन ठन वीडियो बना ले। दू तीन ठन? 15-15 ठन भी देखाबे तो कतका होही? साड़ी बस के जल्दी जल्दी दिखाबो त नहीं दिखा सकन। एक हफ्ता साड़ी दिखात लगी। ओकर ले ना एक साथ पूरा जाली में रखा है, हाँ, जाली में रखा है, दिखा दो। लेकिन समझ नहीं आवे सर। गोदरेज में भरा है, जाली में रखा है, दिखा दो। बाबू कपड़ा भी 200-300 कपड़ा है। कपड़ा दुकान खोलबो ना तो खुल जाही। हाँ, सही बात है। साड़ी आए है। साड़ी भी बहुत सारा है, एकर कपड़ा भी बहुत सारा है। 250-300 एकर कपड़ा गिफ्ट वगैरह मतलब दिखा लेना आप, मतलब गिफ्ट भी बहुत सारा है। 250-300 एकर कपड़ा चाहे। और पैसा भी बहुत सारा आए है। ओ। जय जोहार संगवारी हो, जय जोहार। त बस संगवारी हो, आज के ज्वेलरी कलेक्शन में अतके रहिस हवय, है ना। आप मन ला अगर वीडियो पसंद आए होही त वीडियो ला ज्यादा से ज्यादा लाइक करहू, शेयर करहू और कमेंट करके बताहू कि कौन सा डिजाइन अच्छा, कौन सा लगिस, कौन सा डिजाइन अच्छा लगथे और का चीज अच्छा लगिस ते काउंट करके जरूर बताहू अपन कमेंट करके, है। और जेन दे तेन मन अपन अपन पहचान के कमेंट करहू। तो बस मिलथन नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, बाय बाय, जय जोहार, जय।